प्यारी बात, जल चढ़ावे लोग जाता। हम धर्मेंद्र सोलंकी आपके बीच में बिहार के धरती के वो कोहिनूर और सरहदे हिंद का एक ऐसा लाल जेके इस देश का हर आदमी पसंद करेला। आज सावन की महीना में एक गीत बा उनके चरणों में समर्पित। कैसे? बिना लालू के सावन बा सुना, बिना लालू के सावन बा सुना, हलस दुखवा कोरोना ई दूना। बिना लालू के सावन बा सुना, हलस दुखवा कोरोना ई दूना। ए शिव शंभू हरदम तू आबाद रखिहा, ए शिव शंभू हरदम तू आबाद रखिहा। लालू यादव के भोले दानी जिंदाबाद रखिहा। सभी लोगों को एक आदमी की कमी खल रही है। किसकी बताइए? खास करके बिहार में एक आदमी का कमी खलता। लोग कहता का अरे बहरा जो रहते त कन्हिया पकावर लेके आइल रहते तुहरे दुआर। कन्हिया पकावर लेके आइल रहते तुहरे दुआर। अरे जवन मन मानी सरकार आज कइले बा, जवन मन मानी सरकार आज कइले बा, झाड़ी देते सगरी बोखार। सुना एक लाइन का हो, तू का बिचवा में घुस गइलू। सुना हम बतावत हई। बतावा। चर्चा करेला जेकर दुनिया जहान, चर्चा करेला जेकर दुनिया जहान, दुखिया गरीबवन का हमें भगवान। बोला भोलेनाथ की। बड़ा बढ़िया बात कहलू हो। और का बहरा जो रहते त कन्हिया पकावर लेके आइल रहते तुहरी दुआर। अरे जवन मन मानी सरकार आज कइले बा, जवन मन मानी सरकार आज कइले बा, झाड़ी देते सगरी बोखार। इतने ना का हो, हम भोलेनाथ से कहतनी तेज और तेजस्वी माया अपन हाथ रखिहा। जय हो। अरे तेज और तेजस्वी माया अपन हाथ रखिहा। लालू यादव के भोले दानी जय हो, जय हो। महामारी में ये भयंकर जो पीड़ा देश झेल रहा है, तमाम राजनीतिक लोगों को आप देख रहे हैं। कमी एक आदमी की भी खल रही है। किसकी? देसावा चाहेला लालू जैसन मसीहा बाबा, देसावा चाहेला लालू जैसन मसीहा बाबा। यही से तकरी ला गोहार, यही से तकरी ला गोहार। ये भोले बाबा पसार के बिहार खाती भोले बाबा। अरे अचारा पसार के बिहार खाती भोले बाबा। राबड़ी करेली पुकार, राबड़ी करेली पुकार। ये भोले बाबा
सावन लागत बाटे सुना इहल दुखवा कोरोना ई दूना। जय शिव जय शिव जय शिव। असो सावन लागत बाटे सुना बिना लालू के सावन बा सुना इहल दुखवा कोरोना ई दूना।